एगो बेटा अगर अपन मेहरारू के कहीं घुमावे ले जाता, कुछ किनवा देलस, खुशी से बा लोग, तो सास कहियन का, अरे ई तो एकदम मगमेहरा हो गइल बा, मोती मार लेलस, लागता कुछ नहीं रस लेके खिया देले बिया हमर बेटवा के, एकदम ओकरे इशारा पर नाचता। बताओ ऐसे कोई करेला? लेके घुमावे गइल बा, का जरूरी बा घुमला के? जीवन भर घूमी के नु बा, जीवन भर करी के नु बा। उहे सास के अगर कोई बेटी रहे आ बेटी अगर उ सुनिहन कि अरे हमर बेटी तो हेजा गइल बिया घूमे, बिया के बाद हेजा घुमतिया, अतना उनका खुलखुली बड़ी, अतना उनका हंसी बड़ी, बाप रे बाप, उनकर मुँह देखला पर बनी। तब उनका ई समझ में ना आवे कि उहो लइकवा के माई बिया आ उनकर बेटियों के कोई सास होई। हाँ देखी, कुछ समय खातिर लोग कह दी कि हाँ सास हमरा एकदम माई लेखा मानेली, हमरा से बहुत प्यार करेली, एकदम माइये निहर हमार केयर करेली, तो हाँ कुछ देर खातिर करत हुई, लेकिन एक टाइम आई बहिन जब तारा एहसास होई कि ना सास तो सासे रहियन, कभी माई नहीं हो सकत। कहीं ना कहीं मोड़ पर जाके उ साबित कर दिहन कि उ सास बारी, अपन सास वाला चाल चलन दिखा दिहन। एकदम सही बात बा। आई सबके साथ बा, कतनो रउआ सास मानत होइहन, लेकिन कहीं ना कहीं जाके मोड़ पर उ साबित कर दिहन कि उ माई नहीं बन सकत, उ सासे बारी। का एगो सास जवन सोच अपन बेटी दामाद खातिर रखेली, उ बेटा पतोह खातिर रखेली? ना रखेली, ना रखीहन। एगो सास अपन बेटा खातिर ऐसन पतोह खोजेली जे उनका पास रहस, उनकर सेवा करस, उनका टाइम पर खाना बना के दस, मतलब सारा घर के काम करस। कहियन का कि ना वो बाहर का खातिर जाई, हमरा भी रही कि हमरा भी रही ना, हमर सेवा के कर। उहे सास के अगर बेटी रही और बेटी खातिर लइका खोजिहन तो का कहियन, ऐसा लइका मिलित नु कि जे बियाह होते परिवार में ना रखित, लेके अपन चल जाइत बाहर, बेटी हमारा आराम से उजे अपन मरद जोड़ी रहित, सास ससुर के सेवा ना करे पड़ित, काम ना करे पड़ित। तो हमनी के समाज में ऐसने होला।